You don't have to eat. Oh my god. You पचाएर मलाई त खुवाउँदैन दिदी यिनीहरूलाई फन भएको कि सानोहरू चाहिँ च्याम्पियन भन्छ Thank you for inviting us, Sora. I done ate 3/4 of the cake. हजुरले खुवाउने नि खुवाइदिन्छु Thank you. Love. Sana, you have to feed Susan. This is his birthday. It's not your birthday, it's his birthday. ठिक छ You never say happy birthday. God bless you. Be a good boy, good friend. We're gonna be friends forever. Yay! Later, बिहानबाट कतिर जाने भन्थे के बिहानबाट सन्डे चाहिँ सुशान्त दादाको बर्थडे मामु वी गना कट केक भन्दै You need to leave some for other people too, okay? You can't just eat everything. खाएको जस्तो लाग्यो छोरा God bless you छोरा God bless you love you अब चाहिँ उसलाई ठुलो छुँदा बिचारा अब चाहिँ धेरै बाउलाई आइसक्रिम Goatee. 12 no more 12 सुभान्सु ल खुवाइदेऊ भाइलाई खुवाइदेऊ मङ्की भनेर बिहानै खुवाएको हामीले त राम्रो माया गरेर आइदेन तैँले पनि। एकदम माया गरेर दादालाई दादालाई फोन ल I'll do it on your birthday I'm gonna do on your birthday पालोको पैसा गरे भने पनि ल अब डेटलाई खुवाइदिनु ल अब कसले खुवाउँदै खुवाइदिनु ल आधा मात्रै लिएर आधा तलपट्टि have a special Be gentle nice Not how to keep the hair, how to remove the hair.